अरे रुक तो, रुक तो, रुक तो। आय? छत्तीसगढ़ में दरुहा मन के संख्या बहुत हो गए हे। हाँ। ओकर बारे में कछु कहना चाहत हा? वैसे तो हमीच मन दरुहा अन रे। सरपंच साहब, कल स्कूल गए रहे ना, तो तुंहर लइका ल बने जंगात रहिस गुरुजी ह। दे फोन लगा, सारा कर फोन लगा तो। हाँ सर, हाँ सर। कैसे सुने हो, भारी जंगात रहा मोर लइका ल कल स्कूल में। अरे बढ़िया प्रेम से गोठियाए कर लइका मन ला, कतका प्रभाव पड़थे ओमन ला। है? बाबू का? का रे सारा फालतू, कछु काम धंधा नहीं रे, किंदरत रह सारा अर्रा गरवा। जाते। हाँ, तो कहत रहे गुरुजी, देखा, आराम से समझाए करा लइका मन ला, जाना, कछु कछु भी होथे ना, तो बता दे करा हमन। तो आज के ताजा खबर में आप मन ला बताना चाहब, तो आज के ताजा खबर आप मन अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। छोड़ो ना। तो आज के ताजा खबर आप मन सुनिहा त। तो संगवारी हो, वीडियो में बटो कते ही तेला खर्चा पानी दे दे हूँ। तो मैं जो आप मन ला बात बोलना चाहत रहे, ओला बोलत हूँ कि आज की ताजा खबर आप मन बर बहुत। बंद कर यार, वीडियो बंद। ए बबलू भाई, एक शायरी हो जाए। शायरी? हाँ, ले चल तो सुना दे। अरे कोई आवत हे तो कोई जावत हे। वाह वाह, वाह वाह। अरे कोई आवत हे तो कोई जावत हे। वाह वाह, वाह वाह। सारा तो डौकी ल संभाल के रखबे, पूरा गांव भर के टूरा मन लाइन मारत हे। हाँ, सुन तो, सुन तो। बोल। एक ठे बात बताओ। बता, बता। देख, अभी ये दे 10 बजत हे कदे। कहाँ बजत हे? बजत तो हे, 10 बजत हे, देख। बजत अभी कुछ टाइम बाद 11 बज जाही कदे। नहीं? अभी ला, अभी स्कूल में रहते न, तो इस साला ना 1 घंटा हा कम से कम 2 घंटा में पूरा होतिस। हाँ, सही कहे यार तैं। त साला 2 घंटा में, अउ ओकर बाद घर आ जातेन, रतिया सुततेन। तो 5:30 मिनट में बिहना हो गए, कहूँ लागथे। सही बात ला पकड़े यार, सही। जिंदगी झंड हो गई। घड़ी कछु भरोसा नहीं। चल तो ठीक, घर पर खेल ले। ए बबलू, रुक तो। आई? तोर जिंदगी में कुछ टूरी उरी सेट करे हे? टूरी के बात करथस, बने जात तो मोर अलार्म सेट हो जाए। चलो ठीक है। गजब बेइज्जती है। ए, नमस्कार सर, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। कैसे? एक ठा सवाल पूछों? हाँ, पूछ ना का सकत भर। ए, एक ठा बोरई के नीचे म, यानी भीतरी म, त ओमा आमा के पेड़ लगे हे, त वो आमा ल त कैसे टोर के नानबे? त भैया रिपोर्टर, तोर जानकारी के लिए मैं बता दौं कदे, अब मोर खुद के आमा के बिजनेस हे, त का कांदा बनानी हे वो आमा ल टोर के का? चल रहती। आप बता दीजिए सर, आप बता दीजिए। ओ आमा के बिजनेस के मालिक मैं छरो, ए नौकर हे। छेरी चरा के बहाना आत रहिस, मोर सेटिंग ह मिले। पारा के मन ल पता चलिस त अगले दिन ले छेरिया ल बेच दिस। हाँ छोटे। हाँ भैया। सारा जोगनी समझ नहीं आया, कैसे हे बिन बैटरी के बरत रथे। ए, ओला मैं कैसे जानहूँ का? जाने मन मोइल जानत कहूँ पूछस। जाना ओकर कुला ल झांक के देखबे तब पता चल। चलो काम ला करवा दे भाई। ले तो चल, ठीक हे। अउ बबलू भाई, आजकल बड़ शायरी वायरी मारत हस काय? एको दू ठो महूँ ल बता देबे तो। हाँ, ले सुनात तैं अपने आदमी तेकर। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। अभी नहीं चढ़े भाई। अरे नान नान गोड़ हाथे चढ़त हन भाई। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। ले चढ़ही तो बुलाबे, मैं बाहिर बैठ के आत हूँ। हाँ, ले जाता है, मैं चढ़ात हूँ। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। आ रे, आ रे, चढ़त हे, आ रे, आ रे। कैसे चढ़ गे भाई? रा बचे थोकन। चींटी चढ़िस पहाड़ म। अता बुला, छोचे नहीं पारू, छोच के आ। हाँ, जा, जा, छोच के आ। चींटी चढ़िस पहाड़ म। चींटी चढ़िस पहाड़ म। कैसे चढ़ गे भाई? चढ़ के उतर गे। अभी आत हे सबके बेर।